अस्सलाम वालेकुम सादिया, हाउ आर यू? आपको मेरी आवाज़ आ रही है? कैसी हैं आप? ठीक ठाक हैं? मैं इस लेक्चर को अपलोड कर रहा हूँ। सादिया गुड। आपको आवाज़ आ रही है मेरी? अल्हम्दुलिल्लाह आई एम फाइन। जी सादिया, आपको मेरी आवाज़ आ रही है? यस सर, वॉइस इज़ क्लियर। ओके सर, वेरी गुड। अच्छा, मैं आपको बात करता चलूँ आपके मिड टर्म एग्ज़ाम्स के हवाले से। वो मैंने उसके लिए एग्ज़ाम्स ऑलमोस्ट प्रिपेयर कर लिया हुआ है। मिड टर्म एग्ज़ाम में सिर्फ और सिर्फ आपके एमसीक्यूज़ इंक्लूड होंगे। 20 MCQs from advanced concept in nursing and 20 MCQs from health assessment. अभी तक तो स्लाइड्स क्यों नहीं आ रही हैं? ठीक है, 40 मार्क्स का एग्ज़ाम होगा जो कि 22 तारीख को 3 बजे से 5 बजे तक आपके लिए अवेलेबल होगा। एंड एवरी स्टूडेंट विल गेट 40 मिनट्स, वन मिनट फॉर वन MCQs। ठीक है, 1 मिनट के लिए एक MCQ आपको मिलेगा। ठीक है, और सिचुएशनल हैं, कंडीशनल हैं MCQs। इस तरह नहीं है कि आप पेशेंट से जो डाटा लेते हो दिस इज़ कॉल्ड असेसमेंट। वो सिचुएशनल बेस्ड होंगे और कंडीशनल बेस्ड होंगे। ठीक है, उस पर आप थोड़ा सा अपनी क्रिटिकल थिंकिंग को यूटिलाइज करते हुए अप्रोप्रिएट आंसर को जो है ना मार्क करना है। ठीक है, अभी से मैं आपको कोई न्यू टॉपिक नहीं स्टार्ट करवा रहा हूँ बिकॉज कोई ज़रूरी नहीं है न्यू टॉपिक में। नर्सिंग डायग्नोसिस को थोड़ा सा करवा देता हूँ क्योंकि मोस्टली जो मल्टीपल चॉइस क्वेश्चन हैं वो नर्सिंग प्रोसेस से ही मैंने बनाया आपको। चलो मैं इतना वो कर देता हूँ कि असेसमेंट, डायग्नोसिस, प्लानिंग, इम्प्लीमेंटेशन एंड एवेलुएशन, एशियन पार्ट जो है ना वो कंसिस्ट करता है इन्हीं 5 स्टेप्स के ऊपर। इसी में से मैंने 20 MCQs लिए हैं। बट ये आपके लिए चैलेंजिंग होगा कि उसको ट्रिकी है थोड़ा सा कि मल्टीपल चॉइस क्वेश्चंस को क्योंकि सिचुएशनल बेस हैं, कंडीशनल बेस हैं कि आप किस तरह से उसको जो है ना वो अटेम्प्ट करते हो। ठीक है, अभी स्लाइड्स अपलोड नहीं हो रही तो मुझे सिर्फ 1 मिनट दें, मैं वहाँ को कॉल करूँ ताकि वो आके इसको देखें क्या इशू। ठीक है, वेट करें आप।
ओके, देयर आर 4 स्टूडेंट विद मी राइट नाउ, इसी तरह से है। ओके, अच्छा, नर्सिंग डायग्नोसिस को हम थोड़ा सा स्टार्ट कर लेते हैं क्लास। अगर आपको कोई आवाज़ में कोई इशू हो रहा हो तो आप मुझे प्लीज़ टेक्स्ट करें, क्योंकि आज मैं ऑफिस अपने ऑफिस में बैठ के लेक्चर ले रहा हूँ। तो ठीक है, नर्सिंग डायग्नोसिस की तरफ आते हैं जी। नर्सिंग डायग्नोसिस व्हाट इज़, थोड़ा सा फास्ट ही चलेंगे बिकॉज मैं ये समझता हूँ कि आपको मैंने पहले से इस पे बड़ी अच्छी तरह से प्रेजेंटेशन दे दी हुई है। अब प्रिपरेटरी क्लासेस हैं, चलिए कोशिश करते हैं मैक्सिमम हम जो है आज नर्सिंग प्रोसेस को कंप्लीट को देख लेते हैं। नर्सिंग डायग्नोसिस जो इसमें पार्ट है, 4 स्टूडेंट ओनली विद मी। नर्सिंग डायग्नोसिस इसमें पार्ट जो है वो सेकंड फेज़ होता है नर्सिंग प्रोसेस का, जिसमें हम बेसिकली एनालिसिस कर रहे होते हैं नीड की या प्रॉब्लम की। जो पेशेंट की नीड होती है, ऑब्वियसली जो पेशेंट का प्रॉब्लम होता है उसके अगेंस्ट क्या हमें इंटरवेंशन करनी होती है, वो क्लाइंट की नीड होती है। ठीक है, नीड आइडेंटिफिकेशन और प्रॉब्लम आइडेंटिफिकेशन, दिस इज द सेकंड स्टेप इन द nursing process, which is called the nursing diagnosis. It requires the critical thinking, obviously इसके लिए आपको critical thinker होना पड़ता है। और क्रिटिकल थिंकिंग, व्हाट इज़ अ क्रिटिकल थिंकिंग, पहले मैं आपसे डिस्कस कर चुका हूँ। क्रिटिकल थिंकिंग में आपको सारे एस्पेक्ट को मद्देनज़र रखना होता है, माइंड में रखना होता है कि व्हाट इज़ अ क्रिटिकल थिंकिंग। या जिस तरह से मिसाल के तौर पे आप सुबह-सुबह एक क्लाइंट का ओवर लेते हो, आप आईसीयू नर्स हो, आप इमरजेंसी नर्स हो, तो आपने अपने क्लाइंट का एक ओवर लिया। क्रिटिकल थिंकिंग ये है कि आपने हेड टू टो सारे अपने क्लाइंट की असेसमेंट पहले कर लेनी है। आपको आपके क्लाइंट का ए टू जेड सारी हिस्ट्री का पता हो, उसके साथ क्या-क्या प्रॉब्लम्स रोनुमा हो सकते हैं, क्या-क्या इश्यूज़ हैं, उसको क्या उसकी नीड है, क्या प्रॉब्लम है, ये दिस इज द क्रिटिकल थिंकिंग, दिस इज द क्रिटिकल थिंकिंग। ओके, बैकग्राउंड मैंने आपको बताया हुआ है कि नैंडा इंटरनेशनल, फॉर्मली नॉर्थ अमेरिकन नर्सिंग डायग्नोसिस एसोसिएशन ने इसको फॉर्मुलेट किया था। हर 2 साल बाद इसको रिव्यू किया जाता है नर्सिंग डायग्नोसिस को, एज वेल एज और रिप्रेजेंटिंग द वेरियस क्लिनिकल स्पेशलिटीज एंड हेल्थ केयर सेटिंग्स। नर्सिंग डायग्नोसिस, डायग्नोसिस, मेडिकल डायग्नोसिस में आपके डॉक्टर्स क्या कर रहे होते हैं, सिदरा जमील वालेकुम सलाम। इसमें हम जो है ना डेफिनेट कंक्लूजन्स की तरफ जा रहे होते हैं। हम भी जो है नर्सिंग डायग्नोसिस में हम डेफिनेट कंक्लूजन रिगार्डिंग द पेशेंट स्ट्रेंथ एंड द ह्यूमन रिस्पॉन्सेस हम देख रहे होते हैं कि वीकनेसेस क्या हैं, प्रॉब्लम्स क्या हैं, नीड्स क्या हैं, उसकी अपनी अपनी एक जो है ना कंक्लूजन्स हम कर रहे होते हैं। ठीक है, अपनी तजर्बे की बिना के ऊपर, अपनी असेसमेंट की बेस के ऊपर, अपने नॉलेज की बेस के ऊपर, और इसमें क्लिनिकल जजमेंट अबाउट द इंडिविजुअल फैमिली और कम्युनिटी रिस्पॉन्स टू द एक्चुअल एंड पोटेंशियल हेल्थ प्रॉब्लम ऑफ लाइफ प्रोसेस। ये इसकी डेफिनेशन है नर्सिंग डायग्नोसिस की, कि किस तरह से आप नर्सिंग डायग्नोसिस को डिफाइन करते हो। द टर्म नर्सिंग डायग्नोसिस हैज़ बीन यूज्ड एज अ बोथ अ वर्ब एंड नाउन। आप इसको वर्ब भी नाउन यूज कर रहे हो, नाउन भी यूज कर रहे हो। यू कैन यू कैन आप दोनों तरह से इसको यूज कर रहे हो। नाउन इज अ रेफरेंस टू द वर्क ऑफ द मैंडा, एंड बिकॉज नाउन इसलिए, और वर्क जो इज द प्रोसेस ऑफ आइडेंटिफाइंग द स्पेसिफिक नीड एंड नर्सिंग डायग्नोसिस। पहले से आपको पता है, मैं इतना आपको बहुत ज़्यादा डिटेल से नहीं कराऊंगा बिकॉज दिस लेक्चर इज ऑलरेडी uploaded on the sites as well, and इसमें कोई इतनी मुश्किल बात नहीं है, हम इसको जल्दी से गो थ्रू करते हैं। ठीक है, नर्सिंग डायग्नोसिस एंड यूज़ ऑफ द नर्सिंग डायग्नोसिस को एक हो सकता है इस तरह से कि क्या यूजेस हैं इसकी, बिकॉज ऑफ द इम्प्रूव क्वालिटी एंड कंटिन्यूटी ऑफ केयर,
because improve quality and continuity of care کے لیے ضروری ہے. promote the identification of a parent goal, okay, provides accurate information and can create the standard of nursing practice and provide the quality improvement base. یہ اس کی جو ہے وہ جس کو آپ کہہ سکتے ہیں کہ uses of nursing diagnosis ہیں. remember the nursing diagnosis may present a physical finding, ایک physical finding ہے pertain to the circulation, ventilation and elimination and rest. obviously ہم ہماری جو اسسمنٹ ہوتی ہے وہ فزیکل کنڈیشن آف پیشنٹس پہ اور جو کرنٹ ڈیٹا ہوتا ہے, کرنٹ سچویشن جو کلائنٹ کی ہوتی ہے اس کے اوپر ڈپینڈ کر رہی ہوتی ہے. اینڈ سوشیولوجیکل فائنڈنگس ہو سکتی ہیں یا سائیکولوجیکل findings ہو سکتی ہیں actual condition. The purpose of the nursing diagnosis, you are already familiar with the purposes. There are a lot of purposes. For example, this focus on the client response to the health problem and provide the structure of the through which the nursing care can be delivered. And ہمیں کیونکہ ایک نرسنگ ڈائگنوسس جو ہے وہ ایک جو ہے ہمیں ڈائریکشن پرووائڈ کر دیتی ہے, ٹھیک ہے, کہ پرابلم کو لیبل کر دیا جاتا ہے, یہ پرابلم ہے, یہ نیڈ ہے, تو اسی لائن کے اوپر ہم پھر جو ہے نا وہ کام کر رہے تھے. پرووائڈز اے مین فار دا افیکٹو کمیونیکیشن. اوبویسلی اگر ایک نرس سدرا جمیل نے ایک نرسنگ کیئر پلان بنانے کی کوشش کی ہے, تو ایک نرسنگ ڈائگنوسس فارمولیٹ کیا ہوا ہے, تو سحر عروج جو ہے وہ پھر اس کو دیکھ کر آگے کام کرے گی کہ یس دس از اے انڈیفیکٹو ایئر وے وینٹیلیشن اگر ہے تو اسی پر کام کرتے ہوئے پھر جو ہے امپروو اٹ بیسیکلی امپروو دا quality of care, have the potential of providing an avenue of the theory development and the nursing research as an important impact of the healthcare delivery system. And standard 2 is the nursing diagnosis. standard 1 جو ہے وہ assessment ہے, standard 2 کیا ہے جی, آپ کا standard 2 جو ہے وہ nursing diagnosis ہے, ٹھیک ہے. And what is the difference between medical diagnosis and nursing diagnosis? This is a mostly commonly asked question in examinations as what is the difference between the medical diagnosis and the nursing diagnosis. Basically medical diagnosis is dealing with the illness condition that reflect اس پہ ڈیل کر رہی ہے, لیکن نرسنگ ڈائگنوسس ایڈریس کر رہی ہے ہیومن رسپانسز کو, ٹھیک ہے, بیسڈ آن دا پیتھولوجی میڈیکل ڈائگنوسس, بٹ یہ پیتھولوجی پہ ڈپینڈ نہیں کرتی ہے. نرسنگ ڈائگنوسس ڈپینڈس آن دا فزیکل کنڈیشن آف یور کلائنٹ. نیرو فوکس میڈیکل ڈائگنوسس اونلی ڈیزیز فوکس اور نیرو فوکس. اینڈ کیونکہ آپ یہ کہہ دیں کہ مثال کے طور پہ ایک جو ہے نا کلائنٹ کو کولن کینسر ہے, ٹھیک ہے, کولن کینسر ہے, تو فزیشین جو ہے نا وہ کنسرنڈ ہوتا ہے اس کینسر سے ریلیٹڈ, ٹھیک ہے, بٹ ہی از ناٹ کنسرنڈ اباؤٹ دی فیملی کاؤنسلنگ. فار ایگزامپل ہز انزائٹی, ہز اس کو اس کی انزائٹی سے کوئی لینا دینا نہیں ہے, اس کی فیملی کی کو انکریج, اس کی فیملی کو ایجوکیٹ کرنے کے لیے کوئی اتنا کنسرن نہیں ہے. بٹ نرسنگ فوکس جو ہے وہ نرسنگ ڈائگنوسس جو ہے وہ یا نرسنگ جو ہے وہ انوالو ہوتی ہے کہ ایون کہ رن دا کمیونٹی اینڈ فیملیز کے ساتھ بھی آپ کو ٹچ میں رہنا ہوتا ہے. اٹ نیرو فوکس میڈیکل ڈائگنوسس نیرو فوکس اینڈ nursing diagnosis broad in focus, and these are verified by the medical diagnostic studies. medical diagnosis کی جو ویریفیکیشن ہوتی ہے مثال کے طور پہ وہ ہم کر رہی ہوتی ہیں کہ ڈفرینٹ لیبارٹریز کو ڈائگنوسٹک کی رپورٹس کو یوز کر رہی ہوتی ہیں, لیکن نرسنگ ڈائگنوسس کو فارمولیٹ کرنے کے لیے کوئی اس طرح سے ویریفیکیشن کی ضرورت نہیں ہوتی. یوزلی ڈزنٹ چینج. میڈیکل ڈائگنوز ایک اگر استھما, اے سی ایس, انجینا
اور سی او پی ڈی اگر ایک میڈیکل ڈائگنوس ہے تو وہ چینج نہیں ہوتا، لیکن نرسنگ ڈائگنوسس چینج ہوتی رہتی ہیں ایز فزیکل کنڈیشن آف یور کلائنٹ چینجز. ٹھیک ہے. اینڈ نرسنگ ڈائگنوسٹک پروسیس. واٹ از دا ڈائگنوسس پروسیس؟ بیسیکلی اس میں ہم کیا کر رہے ہوتے ہیں، دو طرح سے ڈیٹا جو آپ کے پاس ہوتا ہے، یا تو اس کو breaking down of a whole into its part and putting together of its part. آپ نے ریسرچ میں پڑھی ہوگی ڈیڈکٹیو ریزننگ اینڈ انڈکٹیو ریزننگ. ڈیڈکٹیو، واٹ از دا ڈیڈکٹیو؟ ڈیوائڈ کر دینا. ٹھیک ہے. ایک جو آپ کے پاس ایک اسٹیٹمنٹ ہے اس کو اٹس کے پارٹ میں ڈیڈکٹ کر دینا، اور انڈکٹ جو ہے وہ سب کو اکٹھا کر کے ایک بنا دینا. ٹھیک ہے. آپ کے پاس ڈیٹا ہے، ڈیٹا انالیسس میں آپ کیا کر رہے ہو، آپ نے اسسمنٹ فیز میں آپ نے ڈیٹا کلیکٹ کیا تو ڈیٹا کی انالیسس میں آپ نے ڈیڈکٹیو ریزننگ کر لی اور انڈکٹیو ریزننگ کر لی. ڈیٹا کو ہر لحاظ سے آپ نے دیکھ رہے ہیں. دیر آر بیسیکلی ڈائگنوسٹک پروسیس میں تین اسٹیپس ہوتے ہیں: انالائزنگ دا ڈیٹا، آئیڈینٹیفیکیشن آف دا ہیلتھ پرابلم، رسک اینڈ اسٹرینتھ، اینڈ فارمولیٹنگ دا ڈائگنوسٹک اسٹیٹمنٹ. بیسیکلی آپ کو تین اسٹیپس کو جو ہے نا اس پہ کام کرنا ہوتا ہے. ایک تو انالائز کرنا ہوتا ہے ڈیٹا کو، analysis, analyzing the data, identifying the health problem and risk and the strength, and formulating the diagnostic statement. Okay, analyzing the data. What is the analyzing the data? The process of examining and categorizing the information to each conclusions about the client needs, and analyze the data into the following steps and compare the data against the standard identifying significant clues. جو آپ کے پاس دیکھیں ہر ڈیزیز کے ایک جو ہے نا سائن اینڈ سمٹمز ہوتی ہیں، ایک ڈیفینیٹیو جو ہے جس کو کہتے ہیں کرائٹیریا ہوتا ہے ہر ڈیزیز کی سائن اینڈ سمٹمز کا. جو بھی میڈیکل اسپیشلسٹ ہوتا ہے وہ جو ہے سائن اینڈ سمٹمس کی بیس کے اوپر کیا بناتا ہے، ڈائگنوسس بناتا ہے. ٹھیک ہے. اسی طرح سے آپ نے جو ڈیٹا کو کیٹاگرائز کیا ہے، کیا وہ ڈیٹا آپ جو کسی خاص کلو کی طرف آپ کو لے کے جا رہے ہیں، کسی خاص ڈائریکشن کی طرف لے کے جا رہا ہے کہ نہیں. کلسٹر دا ڈیٹا جنریٹ دا ٹینٹیو ہائپوتھیسس آئیڈینٹیفائی دا گیپس اینڈ inconsistencies. Identify gap and inconsistencies. This is very difficult and this is very critical. اس میں آپ کو بہت زیادہ critical thinking یوز کرنی ہوتی ہے. Identifying the gap and inconsistencies about what. آپ نے جو اسسمنٹ ہے آپ کی اس میں آپ نے گیپس اور انکنسسٹنسیز کا تعین کرنا ہوتا ہے. کیا گیپس ہیں آپ کے ڈیٹا میں جو کہ دیر از نیڈ ٹو بی ایڈریسڈ، اور کیا آپ میں کچھ آپ کے ڈیٹا میں کچھ ایسی انیوژل سی ایمبیگوٹیز ہیں جو کہ آپ کو جو ہے نا وہ پوری کرنی ہوتی ہیں. Comparing the data against the standard, obviously you will do, and compare clustering the data. آپ نے کلسٹر کرنا ہے ڈیٹا کو. Identifying the consistencies and gaps in the data, identifying the health problem and risk and strength. Component of the diagnostic statement. What are the component of the diagnostic statement? Problem statement. اب ہم جب کہتے ہیں کہ ڈائگنوسٹک اسٹیٹمنٹ کی کتنی پارٹ ہوتی ہیں، وہ 3 پارٹ ہوتی ہیں، 1 to 3. PES میں نے تو اس طرح سے یاد کیا ہوا، PES پرابلم ایٹیالوجی اینڈ سائن اینڈ سمٹمس. اسٹکی میتھڈ اگر میں آپ کو یہاں پہ لکھ کے دے سکتا ہوں. Ifras Lean is present, Sarah Rouge is present, and Sadia is present. Where is Sidra Jameel? سدرا جمیل سلام کر کے مجھے چلی گئی ہیں.
ओके, जो कंपोनेंट हम नर्सिंग डायग्नोसिस के नर्सिंग डायग्नोस्टिक पार्ट के वो तीन PES करके हमें याद किए हुए प्रॉब्लम etiology and signs and symptoms. We have to remember these things. And component of the nursing diagnosis need is a problem based etiology and signs and symptoms. Problem statement, basically what is the problem statement? Basically describes the client health problem or the responses for which the nursing therapy is given. It's basically direct the information of the client goal, suggests the nursing intervention and need to be specific. Related factor, risk factor जो है वो इससे related identify one or more probable cause of the health problem and give the direction to the required therapy, enable the nurses to individualize the client care and may include the client behavior, environmental factor or interaction of both. Defining characteristics. What are the defining characteristics? This is basically the cluster of the sign and symptoms. Basically, these are the clue. These are the sign and symptoms. And high risk for the nursing do not have a definite characteristic. Major defining characteristic must be present at the time of diagnosis, and minor defining characteristic may or may not be present. Type of the nursing diagnosis. Yes, this is very important. Where is Sidra Jameel? सिदरा जमील सलाम करके चली गई हैं, उसके बाद जो है ना वो है नहीं. Okay, type of nursing diagnosis. There are various type of nursing diagnosis. For example, these are the actual diagnosis, risk diagnosis, wellness diagnosis, symptom analysis, symptom diagnosis, syndrome diagnosis, possible diagnosis, and collaborative potential diagnosis and resolved diagnosis. ठीक है. अब इन सब की जो है ना आपको बड़ी अच्छी तरीके से डिस्क्रिप्शन हमने आपको बताई हुई है. व्हाट आर द एक्चुअल डायग्नोसिस. ठीक है. एक्चुअल डायग्नोसिस में आफ्टर ह्यूमन रिस्पॉन्स टू द हेल्थ कंडीशन लाइफ प्रोसेसेस दैट द करंट एग्जिस्ट इन एन इंडिविजुअल फैमिलीज आर community. Basically, this is the judgment about the client response to the health problem that is present at the time of the nursing assessment. ठीक है. वेलनेस डायग्नोसिस में वेलनेस डायग्नोसिस द स्टेटमेंट ऑफ द optimal health and physical and the psychological form of the actual diagnosis that has wellness focus on more of an opportunity strength the areas than a need and the assessed opportunity to improve as an aspect of their health or well-being. ठीक है. ये आपकी वेलनेस डायग्नोसिस है. रिस्क डायग्नोसिस में ये है कि प्रॉब्लम अभी हुआ नहीं है लेकिन उसमें होता है. And syndrome diagnosis, the cluster of the predicted actual or high risk nursing diagnosis and the problem related to certain event or situation. Possible diagnosis, a problem which may exist but additional data is needed to confirm its presence. The possible alerts the nurse the need for the further data collection. Possible self-care deficit. For example, आपने अगर राइट साइड पे पेशेंट को IV कैनुलेशन कर दी है एंड देयर इज़ एन इशू, तो वो क्या है पॉसिबल जो है ना वो डायग्नोसिस होगी कि पॉसिबल सेल्फ केयर डेफिसिट रिलेटेड टू IV इन द राइट हैंड एंड कोलैबोरेटिव प्रॉब्लम नीड ऑफ आइडेंटिफाई बाय अनदर डिसिप्लिन कंटेन द नर्सिंग कंपोनेंट. अच्छा, मैं कोलैबोरेटिव प्रॉब्लम में ये भी हो सकता है कि किसी दूसरे ने आपको फॉर एग्जांपल रेस्पिरेटरी थेरेपिस्ट या कोई आपके पास दूसरा कोई दूसरी कोई टीम के क्योंकि मल्टी डिसिप्लिनरी टीम होती है पेशेंट को केयर के लिए, तो उन्होंने कोई इस तरह से प्रॉब्लम आइडेंटिफाई किया है तो आपको बताया नर्सिंग में, तो आप उस पर काम करते हो. कोलैबोरेटिव प्रॉब्लम. रिजॉल्व डायग्नोसिस अ नीड प्रॉब्लम रिस्पॉन्स नो लॉन्गर exist and no longer require the intervention. No statement written writing a nursing diagnosis statement. तो ये इतना कोई
پارٹ جو ہے نا وہ ایگزامس سے ریلیٹڈ وہ یہی ہیں کہ جو کچھ میں نے آپ کو بتایا ہوا ہے یہ بیسیکلی آپ لوگوں کے لیے آپ کا پریکٹیکل ورک ہے. ٹھیک ہے کہ آپ اس کو کس طرح سے جب آپ ڈائگنوسٹک اسٹیٹمنٹ پارٹ بناتے ہو. ڈائگنوسٹک لبانہ سر آواز بہت سلو ہے. لبانہ السلام علیکم. آپ تو ابھی آئی ہیں, آواز تو بہت تیز آ رہی ہے آج. آواز تو بالکل ٹھیک ہے. ویریشن آف ایرر اینڈ اومیشنس, یہ بیسیکلی سارا پریکٹیکل ہے کہ آپ جب کام کرتے ہو نرسنگ ڈائگنوسس اسٹیٹمنٹ جب بنانے پہ تو اس وقت یہ چیزیں آپ کو پتہ ہونی چاہیے. بٹ واٹ آر دا تھنگس وچ آر سپوزڈ فار دا ایگزامینیشن وہ میں نے آپ کو بتا دی ہے نرسنگ ڈائگنوسس سے ریلیٹڈ. ٹھیک ہے, تو اتنی دیر میں ابھی ہم دوسری اپنی پریزنٹیشن اسٹارٹ کر لیتے ہیں. اوکے, ڈائگنوسس تو آپ کر لیں. اس کے علاوہ ہم ابھی پلاننگ کر لیں, مطلب پلاننگ پارٹ کو تھوڑا سا کر لیں. اوکے سحر گڈ.
Unit 2. जल्दी प्लानिंग फेज जो है ना वो भी अपलोड हो गया. Okay, this is planning. Uh, what's the planning? Planning is the third step of a nursing process during which आप इसको जो आपके गोल्स होते हैं आउटकम्स होते हैं उसमें आप वो डिटरमिन कर लेते हो एंड इंटरवेंशंस जो है वो उनको चूज करते हो determining the approaches to be used in the assisting the client toward the optimal wellness की client की betterment और wellness के लिए हम जो intervention चूज करते हैं हम जो एक मिनट ज़रा टाइम दें